आज मैं हर आप मन बर लेके आए हों एकदम मार्केट जैसे हरा मटर के रेसिपी, जेला हमन ठेला या होटल ले खरीद के लाथन ना, बिल्कुल वही। अउ आप मन ला एला देख के बिल्कुल भी यकीन नहीं होत होही कि एला हमन घर म बनाए हन। अउ सच मानो संगवारी हो, एहर बहुत ही कम खर्च म बन के तैयार हो जाथे, ओ भी मिनटों म। अउ आप मन ला तो पता होही संगवारी हो कि हमन ला मटर नमकीन कत्ता पसंद होथे, अउ एला आप मन 1 से 2 महीना तक स्टोर करके रख सकत हव। एहर बिल्कुल भी खराब नहीं होए। अउ जब मन करिस, एला आप मन चाय के साथ या फिर कहीं सफर म जात हो तो सबके साथ एंजॉय कर सकत हव। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हावव तो चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। मटर के नमकीन बनाए बर मैं हर इहाँ 2 कप हरा मटर ले हव। वजन म देखहू त एहर आधा किलो के आसपास हे। वैसे अगर आप मन करा हरा मटर नहीं होही संगवारी हो, त आप मन जो हल्का पीला वाला मटर आथे ना, ओकर भी इस्तेमाल कर सकत हव। दूनों मटर ह एकेच होथे। बस आप मन ला ये ध्यान रखना हे संगवारी हो कि जब भी आप मन मटर नमकीन बनाहू ना, त ओमा मटर ला ज्यादा पुराना झन इस्तेमाल करहू, नहीं तो मटर ह बढ़िया से पानी म नहीं फूलही, अउ जब आप मन ओला छानहू ना, त ओहर कुरकुरा नहीं बनही। त अब हमन एमा पानी डाल लेबो। हमन ला एमा पानी ला भर के डालना हे, काबर कि मटर हर फूले के बाद डबल हो जाथे। त ये हमन पानी डाल ले हन। अब हमन एला 7 से 8 घंटा बर पानी म भिगो के रख देबो। अगर आप मन करा समय होही संगवारी हो, त आप मन एला पूरा रात भर भी पानी म भिगो के रख सकत हव। एहर आप मन के इच्छा हे। त मटर ला भिगोए पूरा 8 घंटा हो चुके हे, अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, मटर हर फूल के डबल हो चुके हे। अउ जब मैं हर एला अइसे उंगली ले दबात हव, त एहर आसानी से टूट जात हे। हमन ला मटर ला एत्ते पानी फुलाना हे कि जब हमन ओला उंगली ले दबा के देखबो, त ओहर टूट जाए, तभे आप मन के रिजल्ट ह अच्छा आही। त अब हमन एकर पानी ला छान के अलग कर लेबो। अउ अब हमन अइसे कोई सा भी सूती के कपड़ा बिछा लेबो, अउ फिर एमा मटर ला डाल के बढ़िया से फैला लेबो। सूती के कपड़ा हर पानी ला बहुत जल्दी सोख लेथे संगवारी हो। वैसे आप मन चाहो त एला आधा एक घंटा पंखा के नीचे भी सुखा सकत हव। अउ अगर आप मन ला एला जल्दी बना के खाना हे, त आप मन मोर ट्रिक ला अपनाहू ना, त एहर झटपट बन के तैयार हो जाही। त अब हमन एला अइसे सूती के कपड़ा या फिर टॉवेल ले बढ़िया से पोंछ लेबो, जेकर से एमा जत्ता भी एक्स्ट्रा पानी होही, ओहर बढ़िया से सूख जाही। अउ फिर हमन ला एला घंटों घंटा पंखा के नीचे सुखाए के जरूरत भी नइ पड़ही, अउ एकर पानी ह आसानी से सूख जाही। त ये हमन मटर ला बढ़िया से पोंछ ले हन, अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, मटर के पानी ह बढ़िया से सूख चुके हे। त अब हमन एला बर्तन म डाल लेबो। ये मटर हर खाए म जत्ता बढ़िया लगथे ना, बनाए म भी ओत्ते मजा आथे। त ये हमन मटर ला बर्तन म डाल ले हन। अब एला एकदम मार्केट जैसे लुक देहे बर मैं हर इहाँ आधा छोटे चम्मच खाए वाला हरा कलर ले हव। एला हमन कटोरी म डाल लेबो। अउ अब एमा 1 चम्मच पानी डाल के एला बढ़िया से घोल लेबो। अउ घोले के बाद मटर म डाल के सब तरफ बढ़िया से मिला लेबो। अगर आप मन कलर नइ डालना चाहत हो संगवारी हो, त आप मन एला बिना कलर डाले भी बना सकत हव। त ये हमन कलर ला मटर म सब तरफ बढ़िया से लगा ले हन। अब एला थाली म डाल के 10 से 15 मिनट बर पंखा के नीचे सूखे देबो। ओकर बाद हमन आगे के प्रोसेस शुरू करबो। त जब तक मटर ह सूखत हे, तब तक हमन एमा डाले बर मसाला तैयार कर लेथन। आज हमन बिल्कुल मार्केट वाला मन जैसे मटर नमकीन बनाने वाला हन संगवारी हो। त ओकर बर मैं हर इहाँ ले हव 1 चम्मच नमक, 1 चम्मच सेंधा नमक, एकर ले एमा काफी अच्छा स्वाद आथे। आधा चम्मच काली मिर्च के पाउडर। मैं हर ये मसाला ला आधा किलो मटर के हिसाब से बतात हव, अउ अगर आप मन ज्यादा मटर नमकीन बनात हव संगवारी हो, त आप मन मसाला के मात्रा ला बढ़ा सकत हव। ये 1.5 चम्मच लाल मिर्च के पाउडर। लाल मिर्ची ला हमन ला थोड़े से ज्यादा ही डालना हे संगवारी हो, काबर कि मटर हर थोड़े से चटपटा रहिथे, तभे खाए म मजा आथे। ये 1 चम्मच चाट मसाला पाउडर, अउ ये 1 चम्मच अमचूर के पाउडर, एकर ले एमा एकदम खट्टा नमकीन वाला स्वाद आही। त अब हमन ये मसाला मन ला जार म डाल के एक बार घुमा लेबो। अगर आप मन मसाला ला इसने चम्मच ले मिलाहू ना संगवारी हो, त कहीं नमक ज्यादा, त कहीं मिर्ची ज्यादा लगही, त ओकरे बर एला जार म एक बार घुमाना बहुत ही जरूरी हे। त ये हमर मसाला ह बढ़िया से मिल चुके हे संगवारी हो। त अब हमन एला कटोरी म डाल लेबो। जो आप मन होटल या ठेला ले चना नमकीन खरीद के लाथव ना, ओमा भी ये सब मसाला डले रहिथे। त मटर बर मसाला बन के बिल्कुल रेडी हे। अब हमन मटर ला देख लेथन। त ये देखो संगवारी हो, मटर ह बढ़िया से सूख चुके हे। हमन ला मटर ला बिल्कुल अइसने ही सुखाना हे, एमा एक भी पानी नहीं होना चाहिए। त अब हमन चलथन एला छाने के प्रोसेस म। त तेल ह बढ़िया से गरम हो चुके हे। अउ हाँ संगवारी हो, जब भी आप मन मटर ला छानहू ना, त तेल ला बहुत ज़्यादा भर के मत लेहू, काबर कि जब आप मन एमा मटर ला डालहू ना, त तेल हर कई बार कढ़ाई ले बाहर आ जाथे, त ओकरे बर तेल ला आप मन कम ही रखहू। त अब हमन मटर ला अइसे झारा म लेके एला हल्का हाथ ले अइसे थोर-थोर करके डालत जाबो। अइसे करे ले तेल के जो टेम्परेचर हे, वो कम नइ होए। अउ हमन ला एला ज़्यादा आंच म ही छानना हे, तभे हमर मटर जो हे, वो एकदम कुरकुरा बनही। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, मटर ह डालते साथ ही कइसे तेल हर एकदम से ऊपर आए लगत हे। त ओकरे बर आप मन ला ये बात के खास ध्यान रखना हे कि मटर ला छाने बर या तो अइसे गड्ढा वाला कढ़ाई के इस्तेमाल करहू या तेल ला थोड़े से कम ही रखहू, त फिर कोई परेशानी नइ होही। त ये हमन सब मटर ला डाल ले हन। अउ अब सबले जरूरी बात संगवारी हो, हमन ला मटर ला डाले के तुरंत बाद बिल्कुल भी चम्मच नइ चलाना हे। एला 1 से 2 मिनट बढ़िया से पके देना हे, ओकर बाद हमन ला एला पलटना हे। त 2 मिनट बाद हमन एला पलट लेबो। हमन ला एला बीच-बीच म चम्मच चलाते हुए ज़्यादा आंच म एला छनाए देबो, काबर कि एला छनाए म कम से कम 8 से 10 मिनट के समय लग जाथे संगवारी हो। अगर आप मन ला चना दाल नमकीन के रेसिपी देखना होही, त आप मन मोर चैनल म जाके देख सकत हो संगवारी हो। मैं हर बहुत ही आसान तरीका ले एकदम होटल जैसे चना नमकीन बना के बताए हव। त जब मटर अइसे तेल के ऊपर आ जाही संगवारी हो, एकर मतलब हमर मटर ह बढ़िया से छना चुके हे। त अब हमन एला निकाल लेबो। मटर ल छनाए म पूरा 10 से 11 मिनट के समय लगे हे। त ये हमन मटर ल प्लेट म निकाल ले हन। अब मटर के स्वाद ल अउ भी ज़्यादा बढ़ाए बर हमन थोड़े से कड़ी पत्ता ल छान के मटर म डाल लेबो। एला आप मन जरूर डालहू संगवारी हो, एहर मटर के टेस्ट ल अउ भी ज़्यादा बढ़ा देथे। त ये हमन मटर अउ कड़ी पत्ता ल बर्तन म निकाल ले हन। अब एमा जो मसाला तैयार करे रहेन, ओला थोर-थोर करके डाल के बढ़िया से मिला लेबो। हमन ला मसाला ल मटर ल छनाए के तुरंत बाद ही डालना हे संगवारी हो, तभे मसाला हर मटर म बढ़िया से चिपकही। त आप मन सुन सकत हो संगवारी हो, हमर मटर नमकीन ह कत्ता कुरकुरा बन के तैयार होए हे। आप मन एक बार एला घर म जरूर बना के देखो संगवारी हो, एकदम मार्केट जैसे मटर नमकीन आप मन घर म बना के तैयार कर सकत हो, वो भी बहुत कम खर्च म। त ये हमन मसाला ला मटर के संग बढ़िया से मिला ले हन। अब एला हमन प्लेट म परोसबो। आप मन एला कोई भी एयर टाइट डिब्बा या पन्नी म भर के रख सकत हव। एहर महीनों भर तक बिल्कुल भी खराब नइ होए। अउ जब मन करिस, एला शाम के चाय के साथ या कहीं सफर म जात हव, तब एंजॉय कर सकत हव। त ये लो संगवारी हो, हमर मार्केट जैसे मटर नमकीन बन के तैयार हे। लगत हे ना एकदम ठेला या होटल मन म मटर नमकीन मिलथे, बिल्कुल वइसनेच। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, मसाला हर भी मटर के संग कत्ता बढ़िया से चिपके हे। आप मन ला बिल्कुल भी यकीन नइ होत होही कि एला हमन घर म बना के तैयार करे हन। हवय ना कत्ता आसान मटर नमकीन बनाना। त बनाओ फिर बहुत ही कम खर्च म मटर नमकीन ला, अउ बना के सबके साथ एंजॉय करा। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।